जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। आज 6 जुलाई बिफे दिन फालाकाटा प्रखंड कर दलगांव ग्राम पंचायत अंतर्गत तरसठी चाय बागान फुटबॉल मैदान से भाजपा कर एगो विशाल रैली शुरू हुई के तरसठी चाय बागान कर अलग अलग क्षेत्र में पहुंचलक और पहुंच के अपन भाजपा पार्टी कर प्रचार प्रसार करते हुए रैली के संपन्न कर लें। आज कर कार्यक्रम में विशेष रूप से फालाकाटा विधायक दीपक बर्मन और साथ ही साथ जितना भी भाजपा पार्टी कर उम्मीदवार प्रार्थी मन, इकर साथ में महादेव उराव, बबलू माहली, समीर, अशोक उराव और भी अन्य नेतागण भी इस कार्यक्रम में उपस्थित रहे। आगे कर जानकारी पावे के लिए जुड़ल रहो प्राइम सादरी कर साथ। कर में जे 8 तारीख के चुनाव है, ओकर में मैं प्रार्थी खड़ा हुई हो, तो उन्हीं सब कही से मोर अनुरोध है कि मोके ज़्यादा से ज़्यादा वोट दी के जितावा, ताकि अगर वोट ज़्यादा हुई, मैं बोले प्रधान के सीट में बैठ सकूँ। इतने कह के मैं अपन वक्तव्य अंत करत हूँ। दरअसल बात हो गया जे आई हमिन के तलगांव अंचल तरसठी टी गार्डन में कि टीएमसी सरकार, चोर मुक्त सरकार के हमिन हटाए चाहती, जेल से उकड़ा के फेंके ले फेंके चाहती। और ई बेर हम ये तरसठी और दालमुनी दलगांव मिल के ही हमिन दलगांव अंचल में बीजेपी के ही वोट गठन हुई।